बोला, पहाट पासून उठायसो माय, पर देख ना, केतम वोऊ पडूसी आपलो। चल ना ओ माय, लवकर लवकर बेचबेन मोऊ, मग मला घर बी जानको से। कुत्रा येऊ मोऊ आपलो आहे का तरे? तुम्ही माय बेटा एकही दिवस बांधीन पर नाही यावं, तर आपली बांधी ओळखो का तुम्ही? तोरो मायको बियाला अब 20 साल भया, तर बांधी नाही ओरांडी सेस। हट ओ माय, गारी कायला देसेस तर, सकाळी सकाळी गारी देसेस। हाड्या, गारी नाही देव रे, गारी कायला देऊन तर। पर तुम्ही माय बेटा असा आवच नाही ना रे, बांधीन परा आवच नाही, अज मोठो मुश्किल कायस। गारी देसेस नाही तर का? देख ना माय, केतो मस्त मोऊ से वो। ताऱ्या खाल की मोहरली, नटकर बसी जसी नवरी, देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी, देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी। पाना को साथ सुटे व बाई, नवी पालवी फुटी गा। जसा शालूला लग्या मोती, एक डार नहीं सुटी गा। गार सारखी बद बद पड़ी, झुंझुर काको भारी। देखो जी वो को वान सोनेरी कुची डारंडारी। रात वा को चौथो घड़ी, आलिंगन ववारा करी, गदगदा वा हास बड़ी, डोमरा फुल्या कुची परी, फुलरानी हतरी भारी, मोतीवानी दिस से सारी। देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी। धर के चुरकी नहानसी, बेचन जाबी मोहरली, जसी लगी से वा अंगूरी, भरे से नोडी वर्यावरी, धर बिन आमी डोसका परी, कर बिन चुंबर कारी। देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी। मोहू डोंबरा से रस भरी, राब बनावो अटाय सारी। रोटी राब की से जोड़ी, स्वस्थला से गुणकारी। मोहू फरे फरी टोरी, लटा लोंब जसी बदाम सारी। देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी। मोहू की बाला सुंदरी, खिसाला करवारी कामी, डोल से मानुसर पवानी, पीव से नाली को पानी, बचसान रहो नर नारी, बेकार होए जिंदगी सारी। देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी। वा वो माय, तोला तर मस्त गावता बी आवसे। चल ना अब, मऊ नाही बेचबीन का? कुत्रा, आपला एक बी मऊ सेती का तरे? चल उत, देख बिन। माय, असो कोनी को मऊ बेचनो साजरो नाय ना वो। चल ना आपण जाबीन आपलो मऊ ला। कुत्रा, वाणी घुगुदेव सारखो देख रही से, बेच ना रे लवकर लवकर। तू बुडगी बी भई गईस माय, पर चोरी की आदत नाही गई वो तोरी। के तो गन शेजारनी बेठारनी गारी देसे ती। बद्या तर येतो दिवस निकल गयो तवा, तोरी शांता बड्डी आवसे का? नाही आवन की वा, शेरी सुरी खाय ती ये येता मोठा मऊ। तर पहिले ये मऊ बेचले बिन, अना मग जाबीन आपला मऊ ला। आपला मऊ का पराय रे असे ती? पर साजरो जो से का ओ माय, कोनी को बी मऊ बेचनो, चल ना वो। कुत्रा, लहानसो घेटरा नाहस, तर मला अक्कल बाट रहीसस, बेच ना लवकर लवकर। मी नाही बेचन लगू, मी नाही बेचन लगू तोला। कोनी का मऊ आखून नाही बेचन बाबा। आपला सरजी सांगस ती का चोरी चाटी करणं नाही मुन। अगे माय, मी कसू झालं? कोण आहे बाबा? वंजा लगास देख रही से। कोण आहे बाबा? कसू मरो मऊ खाल्या बसीस येत? तुम्ही आव नाही ठमापटी? अव नाही हो, असंच पायला लगे तर बस गई। बापा, बापा, खूपच सांगस ना। पायला लगे तर बसी मुन। ये टोपली मा मऊ बेकारच जमा भया रे। आपलं पायलं काच बुदुक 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 येन टोपली मा जायकर बसे रे ती नाही मऊ। अव नाही हो, तसो नाही। मी कयो, यानी मऊ पडे से ती, शांता तर आबावरी नाही आई। सरी पाठू खायत कयो, मुन बेचले सु कयो जरासा। तुमला थोडीशी सरम लाज नाही लग का ता बाई? आपलं घर का मऊ तर माणूस केंदा का चावसे? उता का मऊ होता तर उता का बेचेव? मी काय आबा येन मऊला कोणी आवती नाही। तर यान भी चोर पायत गया। 2-3 दिवस भया तर देख रही सेव। आऊसू मऊ खाल्या तर मऊच नाही रवती। मी कसू काही सेरी पाटरू बंदराईन खाई रेन बाबा। अज काय थोडीसी लवकर जासू तर चोरच सापड्याव। हट बाई, नाही बेचेव ना व, नाही बेचेव। उतल का आवता आवता ये टोपली मा मऊ बेचेव। आब बचाई खिनकच भयो। बापा, बापा, खूप सांगसे ना। हर साल, हर साल, तुमरो येवच गाना से। एको मऊला जाय, ओको मऊला जाय। तुमरा घर तर एक बी मऊ ना आती ना। मग मऊ साठी कायला आवस होता सकाळी सकाळीच? मी माईला कवतच होतो का कोणी को मऊ नको बेचू ओ माय, चोरी नको करू मुन। ये ना कुत्रा की जीभ तर चर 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 कातसे जेंज्या वंज्या। सांग ना आपलो बटीला बचाया मुन। हा, मी नाही बोलू, मी नाही बोलू झुटझाट। आमरे घर ये कवतच होता का कोणी आयके मऊ बेचत रे मुन, पर मीच गयो साधो होरो पोटल का। मी गयो कोणी नाही आवत रे, उता जंगल जंगल मा कोण आये गयो, कोण आपलं मऊ बेचे गयो, मुन जरासी लवकर आई। नाही बेचव ना बो, खूपच नको सांगू तू, नाही बेचव मी ना मऊ। चोरी तर चोरी ना, वरत्या लका सीना चोरी करस तुम्ही, कबीच देखू सुद्धा। तू भी तर बेचसस ना ना, राखडू पाटील को मऊ, तुमरो धुरो को आडसे ता। बडी सैनी सांगस होत, पाटील को मऊ बेचसे कसे हो? मरो बांदी पर को धुरो परासे, तर बांदी मा पडसे तर बेचूसू। हो, पर दुसरं को मऊ तू भी बेचसस का नाही बेचस? तर तोरी बांदी रे तर तू बेच ना बाई, मी काय तुला नाही कसू का? पर मरो मऊ खालत्या कायला मऊ बेच रहीस ता? ठोमा भर मऊ बेचेव तर 3.15 सांग रहीस मोला यारी। ईरभर तर मनमानी सेरी पाटरू खासे ती। तर तब हिस नाही आवत ओला। थोडसा मऊ का बेचलेव, मी कयो बाई, जरासी राब बनाऊन तर आणलेसू, मोन आई ती। हो तर बिचारत काय नाही तर मग? का शांता तोरो बांदी परा मऊ बेचन आऊ का व? मोला राब बनाऊन किसे मुन, तर मी का नाही कयर होतो तुमला? नाही कयो बाई, मोरीच गलती भई गई। नाही कयो, नाही कयो कसे हो? मोठी से मुन काही, काही नाही रही से मी अब। येता बेचत तर बेचत, सकाळपासून मोरो मऊ खाल्या दिसो नको, सांग देसू मी तुमला साफ। खाल की मोहरली नटकर बसी जसी नवरी, देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी, देखो जी वानव को सोनेरी कुची डारंडारी। पाना को सात सुटे व बाई, नवी पालवी फूटी गा। जसा शालूला लग्या मोती, एक डार नहीं सुटी गा। गार सारखी बदबद पड़ी, झुंझुर का को भारी। देखो जी वो को वान सोनेरी कुची डारंडारी। रात वा को चौथो घड़ी, आलिंगन वो वारा करी। गद